नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत दशम स्कंध षोडश अध्याय। शुक उवाच एबे हो शुण परीक्षित श्रीकृष्ण बालक चरित। षडबरसे नर हरि कानने चोरांती बाछुरी। दिनकु दिन बलियार गाई जगिले दामोदर। रोहिणी सुत घेनी संगे बने खेलंती नाना रंगे। दिनेक कृष्ण वेणु नादे बालके मिलिले आनंदे। कृष्णंकु बेढ़ी गोप बाळे वेणु बजांती कुतूहले। आगे अड़ाई बच्छा गाई मिलिले कृष्ण बने जाई। कोमल घास नाना फूल कोकिल सबदे चहल। मयूर नाद भृंग मेले गंध कुसुम जल स्थले। नव पल्लव तरु स्थित कोमल बहई मरुत। पद्म कुमुद गंध घेनी आनंदे विराजे अवनी। दक्षिण आनंद श्रीरंग बालक मेले राम संग। फल कुसुम तरुगणे लागंती रामर चरणे। देखी हसिले दामोदर रामंकु बोलंती मधुर। श्रीकृष्ण उवाच भो देव देख तरुगणे लोटंती तुम्भर चरणे। देवे न पांती जाहा खोजी ताहांकु तरुगणे भजी। तरिबे भवबंध तापू वृक्ष होइले केउ पापू। ए जे भ्रमर पक्षी गणे नादे भजंती तो चरणे। देवे गुपते बनचारी तोते पूजंती ध्यान करी। पक्षी स्वरूपे मुनि गणे मन निरोपित चरणे। देख मयूरंक ए नृत्य मृग जुवती जूथ जूथ। गोपींक प्राय छंती रही देखंती नयन पुराई। देख गभीर पिकनाद शुणन्ते खंडे मन खेद। साधु जनक प्राय होई भावंती तो मुख अनाई। ए पुण्यवंत महीधर लागुछि तोहर पयर। तो पाद लागी वृक्षलता पुण्य होइले बलवंता। नदी पर्वत खग मृग निश्चय लभिबे मोक्ष जोग। हरि हरि बोल। शुक उवाच एमंते राम को देखाई मिलिले नदी कूले जाई। गाई चरांती वेणु बाई आनंद के पारिब कही। गोपाल पोए गीत नादे श्रीकृष्ण नाचंती आनंदे। गोप कुमरे परसंसी मुरली नादे ब्रह्मराशि। हंसर राव शुणी
ଡାକି ନାଚନ୍ତି ମୟୂରଙ୍କୁ ଦେଖି ଶୁକ କୋକିଳ ନାଦ ଶୁଣି ମୁରଲୀ ନାଦେ ତାହା ଭଣି ଗୋରୁଙ୍କୁ ଡାକନ୍ତି ସୁସ୍ୱରେ ଗମ୍ଭୀରେ ନାମ ଧରି ଧୀରେ ପକ୍ଷୀଙ୍କ ନାଦ ଶୁଣି ଡାକି ପଶୁଙ୍କୁ ଚାହାନ୍ତି ନିରେଖି ବେଳ ହୋଇଲା ଅବସାନ ଫୁଟିଲେ ରୋହିଣୀ ନନ୍ଦନ ରାମର ଶ୍ରମ ଅନୁସରି ବୃକ୍ଷରେ ଉଠିଲେ ମୁରାରି କୋମଳ ପତ୍ର ବୃକ୍ଷୁ ଆଣି ଶଯ୍ୟା ପାରିଲେ ଚକ୍ର ପାଣି ତହିଁ ଶୁଆଇ ହଳ ଧରେ ପାଦ ଚାପନ୍ତି ଧୀରେ ଧୀରେ ଗୋପାଳ ପୋଏ ନୃତ୍ୟ କରି ମନ ତୋଷିଲେ ହଳଧାରୀ କେଳି କରନ୍ତି ନାନା ରଙ୍ଗେ ବେଣୁ ବଜାନ୍ତି କୃଷ୍ଣ ସଙ୍ଗେ ଉଠିଣ ରାମ ପରଶଂସୀ ହସ୍ତ ଧଇଲେ ବ୍ରହ୍ମରାଶି କୃଷ୍ଣ କରନ୍ତି ରଙ୍ଗେ ନୃତ୍ୟ ଗୋପାଳେ ବେଣୁ ନାଦେ ଗୀତ କୃଷ୍ଣର ଶ୍ରମ ଦେଖି ପୋଏ ପଲ୍ଲବ ଆଣିଲେ ଥୋକାଏ ବୃକ୍ଷର ମୂଳେ ଶଯ୍ୟା କରି ତହିଁ ଶୁଆଇଲେ ମୁରାରି ଜାନୁରେ ରଖି ସୀମସ୍ଥାନ କେ ବସି ଚାପନ୍ତି ଚରଣ ପତ୍ର ବିଞ୍ଚଣା କରି ବିଞ୍ଚି କେ ପାଣି କୃଷ୍ଣ ଦେହେ ସିଞ୍ଚି ସୁସ୍ୱରେ କଲେ ଗୀତ ରସ ଯେଣେ ହୋଇବ ମନ ତୋଷ ଏମନ୍ତେ ଗୋପବାଳ ସଙ୍ଗେ କୃଷ୍ଣ ଖେଳନ୍ତି ନାନା ରଙ୍ଗେ ସୁଦାମା ନାମେ ଗୋପସୁତ କୃଷ୍ଣର ମିତ୍ର ସେ ଯୁକତ ସୁବଳ ସ୍ତୋକ କୃଷ୍ଣ ଆଦି ଏମନ୍ତ ନାମ ପରସିଦ୍ଧି ରାମ ଗୋବିନ୍ଦ ମୁଖ ଚାହିଁ ବୋଲନ୍ତି ଶିରେ କର ଦେଇ ହରି ହରି ବୋଲ ଭୋ ରାମ ଶୁଣ ସାବଧାନ ଆଗେ ଯେ ଦିଶେ ତାଳବନ ସୁପକ୍ୱ ଫଳର ସମୟେ ଦେଖ ଲୋଭିତ ଦେବତାଏ ପାଚିଣ ପଡୁଅଛି ତଳେ ପୁରୁଷେ ପ୍ରମାଣ ବହଳେ ବୃକ୍ଷେ ଅଛଇ ଅପ୍ରମିତ ଗନ୍ଧେ ଲୋଭିତ ଆମ୍ଭ ଚିତ ପୂର୍ବେ ଏ ଫଳ ଲୋକେ ଖାନ୍ତି ଏବେ ତ ଯାଇ ନ ପାରନ୍ତି ଧେନୁକ ନାମେ ମହାସୁର ସେ ତାଳ ବନେ ତାର ଘର ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଅପ୍ରମିତେ ସେ ବନେ ଅଛନ୍ତି ନିଶ୍ଚିନ୍ତେ ତାହାର ଭଏ ଲୋକେ ଡରି ତିନି ଭୁବନେ ପଡେ ହୁରି ଦେବେ ଡରନ୍ତି ତାର ନାଏ ପ୍ରଚଣ୍ଡେ ପବନ ନବହେ ଡରାଏ ଭୂତ ରୂପ ହୋଇ ଲୋକେ ନ ଯାନ୍ତି ତାଳ ଖାଇ ସୀମା ଆବୋରି ପୁର କରି ସେ ପୁରେ ପଶିତ ନ ପାରି ଅପାର ଦିନୁ ସେହୁ ବାଟ ପଡ଼ି ଅଛଇ ନନ୍ଦ ଚାଟ ବୃଦ୍ଧେ କହନ୍ତି ପୂର୍ବବାଣୀ ସେ ବନେ ଭୂତ ଥାଇ ପୁଣି ଡରି ନ ଯାନ୍ତି ତହିଁ ଲୋକେ ସେ ବନେ ନ ଆସନ୍ତି ଥୋକେ ତୁ ନାଥ ହୋଇଲେ ସଦଏ ସେ ଫଳ ଭୁଞ୍ଜିବୁ ଥୋକାଏ ଗୋପପୁରକୁ ନେବୁ ବହି ଶୁଣି ହସନ୍ତି ବେନି ଭାଇ ବୋଲନ୍ତି କଢାଅ ସେ ପଥ ଆଗ ହୋଇଲେ ଗୋପୀନାଥ ତା ଦେଖି ରୋହିଣୀ କୁମର ଧାଇଲେ ପବନ ହୁଙ୍ଖର ବେଗେ ପଶିଲେ ତାଳବନେ ଗୋପାଳେ ମିଳିଲେ ବହନେ ରୋହିଣୀ ସୁତ ଆଗ ହୋଇ ବୃକ୍ଷକୁ ଦେଲେ ଦୋହଲାଇ ଫଳ ଝାଡ଼ିଲେ ବୃକ୍ଷ ଚାଳି ଘୋର ଶବଦେ ମହାବଳୀ ବୃକ୍ଷକୁ ବୃକ୍ଷ ଦେହ ଲାଗି ସକଳେ ପଡୁଛନ୍ତି ଭାଙ୍ଗି
फल पड़िला सबु झड़ी शबद मेघ घड़घड़ी बनरे चहल पड़िला ताल विपिन भाजी गला धेनुकासुर वीरमणि लोक मुखरु ताहा शुणी प्रतिज्ञा करी महाबली बेगे धाइला परज्वली भाजिबा देखी तालवन असुर कला घोर स्वन सबदे अवनी कंपीला रामर निकटे मिलिला बेनी चरण तोली बेगे माइला हलधर अंगे क्षणके पछ घुंचा देई पुणी माइला पाद नेई गर्धभ स्वभावे सबद करी माइला बेनी पाद अनंत कोपे गुरुतर आकर्षि धइले पयर बेनी चरण धरी करे बुलाई पिटिले वृक्षरे करे घुरांते हलधर जीवन छाड़िला असुर ताल संगते मृत पिंड माड़ी पड़िला भूमिखंड बंधु कुटुंब तार जेते राक्षस बल अप्रमीते धाइले अति खरतरे मिलिले राम रक्षा मुरे मारंती पादघात करी देखी धाइले हलधारी पछ चरण करे धरी बुलाई अंतराल करी एक आर एक प्रहारिले निमिष मात्रे संहारिले असुरंकर देह संगे ताल पड़िला भूमि भागे मेघ जे सने ढांके शून्य असुर देहे व्यापे वन देखी सानंद देवताए आकाशे कले जय जय पुष्प बरसी देवताए निर्भय होइले थकाए ताल भुंजिले गोप पोए घर को आनिले थकाए से दिनु गोप नर नारी निर्भय ताल भोग करी सेवने चराइले गाई निश्चिंते सिंगा बेणु बाई दिन अंतरे गोपे पसी पथे मुरली नाद घोषी गोप बालक मध्य थाई रंगे नाचंती बेनी भाई गोरज भूषण शरीरे गुंज मयूर पुच्छ शिरे हृदय लंबई बनमाल करे सुरंग ताल फल गोपीए राम कृष्ण देखी निर्मल कले चर्म आखी हरि हरि बोला श्री कृष्ण चाही रस भरे मिलिले नंदर मंदिरे आनंदे जशोदारोहिणी कोले बसंती पुत्रे आनी पुत्रंकु माजणा कराई सरल बणी अन्न देई से जे सुआई पुत्र बेनी सुस्वरे कले गीत ध्वनि एमंते वंचिले रजनी परीक्षे कहे सुक मुनि प्रभाते उठी दामोदर बने चलिले धातिकार गोप कुमरे गाई घेनी आनंदे कले वेणुध्वनि घरे रहिले हलधर कृष्ण विजये नदी तीर गोरु चरांती बने पशी रवि किरण परकाशी तृष्णारे न पारंती चली कालिंदी हृदय जाई मिली सकले कले जलपान तक्षणे छाड़िले जीवन गोरु गोपाल पोए मरी देखी चकित नर हरि हृदयकु गोविंद अनाई विचार कले भावग्राही
ଗରୁଡ଼ ପକ୍ଷୀରାଜ ଡରେ କାଳିୟ ଅଛି କାଳିନ୍ଦୀରେ ତାହାର ବିଷେ ଜଳନାଶ ଜନ୍ତୁ ଏ ନ କରନ୍ତି ଗ୍ରାସ ଏ ଜଳ ବୃନ୍ଦାବନେ ଥିଲେ ପ୍ରାଣ ପାଇବ କେହୁ ଭଲେ ଭାରା ନିବାରେ ମୁହିଁ ଜାତ ପୋଏ ହୋଇଲେ ପ୍ରାଣେ ହତ ନିର୍ବିଷ କରି ବଇଁ ଆଜ ଏଣେ ମୋହର ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟ ଏତେ ବିଚାରି ଭାବଗ୍ରାହୀ ଅମୃତ ନୟନେ ଅନାଇ ଗୋପ ବାଳକ ଗୋରୁ ସଙ୍ଗେ ଜୀବନ ଦେଲେ ଶ୍ରୀ ରଙ୍ଗେ ଗୋରୁ ବାଳକ ସଙ୍ଗ କରି ଗୋପେ ମିଳିଲେ ନର ହରି ସେ ହରି ଚରଣ କମଳେ ଚିତ୍ତ ମୋରହୁ ଭୃଙ୍ଗ ମେଳେ ହେ ଦୟା ନିଧି ଦୟା କରି ଏ ଦିନ ଜନେ କର ପାରି କୃଷ୍ଣ ଚରିତ ଭାଗବତ କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଭାବେ କୃଷ୍ଣ ଚରିତ ଭାଗବତ ଭାବେ କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ହରି ହରି ବୋଲ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଦଶମ ସ୍କନ୍ଧେ ପୂର୍ବାର୍ଧେ ଧେନୁକବଧୋ ନାମ ଷୋଡ଼ଶ ଅଧ୍ୟାୟ।